Okay. मेदान किरीट सोमय्या वरचे संजय राऊत डिफेनेशन मानिता खात्यात आज उद्धव ठाकरे यांचे जवळचे सहकारी उद्धव ठाकरे सेनेचे उद्धट नेते संजय राऊत याना

कि ज्या पद्धतीने संजय राऊतने राज्य सभेचे ज्येष्ठ सदस्य एका शिक्षक प्राध्यापिका त्यांचा त्यांना बदनाम करण्यास संबंधित मीडियामध्ये वक्तव्य करत बसले त्यासाठी पंचवीस हजार रुपयेचा दंडही ठोठावला आहे हा दंड तक्रारदार मेधा सोमय्यांना दिला जाणार ही जी कंप्लेंट आहे हे अठरा मे दोन हजार बावीस रोजी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही न्यायालयात दाखल केली होती खर म्हणजे आज यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली होती पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री तत्कालीन त्यांच्या दबावामुळे पोलिसांनी काही केलं नाही म्हणून न्यायालयात जावं लागलं न्यायालयाने दखल घेतली आणि आज अठ्ठावीस महिन्यानंतर सोमय्या परिवाराला ना न्याय मिळाला माझे वकील मित्र एडवोकेट लक्ष्मण केनाल एडवोकेट विवेकानंद गुप्ता लक्ष्मण केनाल एडवोकेट विवेकानंद गुप्ता दिव्या कनाल या तिगनी अट्ठावी महीने प्रकरणात न्यायालय अर्जुमेंट के लिए होती मेदा सोमैया तो वारंबार कोटा से उपस्थित रहती है मैं हिंदी में भी बोल देता हूं और फिर आगे जाएंगे उद्धव ठाकरे जी के निकटतम सहयोगी राज्यसभा के इतने सीनियर मेंबर उन्होंने सोमैया परिवार प्रोफेसर डॉक्टर मेधा गिरिट सोमैया उनके खिलाफ सौ करोड़ के भ्रष्टाचार करके जो अभियान चलाया था उसके विरुद्ध में हमने तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे तत्कालीन पुलिस कमिश्नर से शिकायत की थी उन्होंने कुछ न किया इसलिए 18 मई दो हजार को मेधा तोमैया ने ऑफिशियल लीगल कंप्लेंट फाइल की 28 महीने इसकी सुनवाई चली आज मैजिस्ट्रेट मजगांव कोर्ट के आरती कुलकर्णी इन्होंने संजय राउत को गिल्टी कन्विंस किया है पंद्रह दिन की सजा इंप्रिजनमेंट सुनाई गई है पुलिस ने तुरंत संजय राउत को कब्जे में लिया है अब अगर संजय राउत ने उच्च न्यायालय में अपील फाइल करने का निर्णय की दिया तो उसको जामीन दिया जाएगा साथ में पच्चीस हजार का जुर्माना भी भरने का आदेश दिया गया है वो पच्चीस हजार रुपये शिकायत करता मेरा तोमैया को दिए जाएंगे ये केस में हमारे साथ तो परिवार के साथ क्योंकि संजय राउत ने प्रोफेसर डॉक्टर मेधा सोमैया नील सोमैया क्रिस सोम के मेरी माँ के विरुद्ध में इतने दिनों तक जो कैंपेन चलाया था आज भगवान के रूप में न्यायाधीश ने उसको सबक सिखाया सजा दी इसमें मेरे साथ एडवोकेट लक्ष्मण कनाल एडवोकेट विवेकानंद गुप्ता और एडवोकेट दिव्या लक्ष्मण कनाल गए अट्ठाईस महीने वो भी में थे प्रोफेसर डॉक्टर मेधा सुमैया भी न्यायालय में हियरिंग अटेंड करती थी मैं लक्ष्मण कनाल को और विवेकानंद गुप्ता को जो आज जो कोर्ट में हुआ उसके बारे में थोड़ा ब्रीफ करने का वो जो कोर्ट में Moi, de आप हैं तो आप किसी न्यायपालिका का या किसी भी सेक्शन का या किसी भी प्रोविजन का उल्लंघन नहीं कर सकते ये बात एकदम स्पष्ट हो गई है और हम आभार मानते हैं कोर्ट को जिस तरह से कोर्ट की प्रक्रिया अट्ठावी मई चली और जिस तरह से हेल हुई और जिस तरह से कानून प्रक्रिया का प्रोसेस होते हुए जो डिसीजन आया उसको हम आभार मानते हैं सहयोग करते हैं और इसी चीजों को देखते हुए आज का जो जजमेंट है वो एक्चुअली वेलकम जजमेंट है क्योंकि कोई भी बंदा किसी भी तरह से किसी की डिसीवेंट नहीं कर सकता किसी की आलोचना नहीं कर सकता और वो अगर हैबिटल है तो उसको न्याय अपना चाहिए इसी बात से मैं आभार मानता हूँ आज कोर्ट में जजमेंट का दिन था अराउंड 11:45 को जो एक्यूज संजय राउत थे वो कोर्ट में आए तब कोर्ट ने जजमेंट डिलीवर करना शुरू किया और कोर्ट ने ये कहा कि पूरे एविडेंस जो टेबल पर रखे गए हैं जो एविडेंस रिकॉर्ड पर आए हैं उस बेसिस पर संजय राउत इज गिल्टी और इसीलिए उन्होंने उनके वकील से कहा कि उनको कन्विक्शन कितनी देनी चाहिए इस पर आप आर्ग्यूमेंट कीजिए उन्होंने आर्ग्यूमेंट किया कि पहला कन्विक्शन है इसीलिए उनको फाइन पर छोड़ा जाए लेकिन हमने उस आर्ग्यूमेंट को अपोज किया और हमने ये कहा कि संजय राउत इज एन हैबिचुअल ऑफेंडर और उनको एक आदत है खास करके महिलाओं को लेकर बदनामी करने की और महिलाओं को लेकर बदनामी करने की यह आदत कोई उनकी पहली आदत नहीं है आज ये जो उन्होंने महिला डॉक्टर मेहरा किरीट सुमैया एक महिला है एक प्रोफेसर है दुनिया भर के एक रेनाउंड इंस्टीट्यूशन में वो लेक्चर देती हैं उनके ऊपर उन्होंने बदनामी का आरोप किया बेबुनियाद आरोप किया वो आज हमने सिद्ध कर दिया और इसीलिए सेक्शन 500 इंडियन पिनल कोड के अंतर्गत में जो मैक्सिमम दो साल की सजा है वो सजा देनी चाहिए कोर्ट ने दोनों की आर्गुमेंट सुनने के बाद इस निष्कर्ष पर पहुंची कि संजय राउत एक राज्यसभा के मेंबर है और राज्यसभा के मेंबर होने के नाते उन्होंने उसकी पद की गरिमा रखनी चाहिए थी द अपर हाउस के गरिमा रखनी चाहिए थी जो उन्होंने रखा नहीं है और इसीलिए सभी जो एविडेंस है उसके बुनियाद पर हम संजय राउत को पंद्रह दिन की शिक्षा सुनाते हैं और पच्चीस हजार रुपया फाइन भरेंगे फाइन अपील पीरियड खत्म होने के बाद वो कंप्लेनेंट डॉक्टर मेधा किरीट सुमैया को देंगे इस प्रकार से उनको शिक्षा सुनाई गई और शिक्षा होने के बाद में जैसे किरीट जी ने बताया संजय राउत एक्यूस्ड को पुलिस ने कस्टडी में लिया है शायद उन्होंने अभी बेल एप्लीकेशन किया होगा या जो भी ऑर्डर पास की होगी डेट विल बी बिटवीन द कोर्ट एंड द एक्यूज तो जो भी है लेकिन अभी संजय राउत कस्टडी में थे और इस प्रकार से आज संजय राउत के विरुद्ध शिक्षा हुई है और जैसे मेरे कलीग ने भी कहा कि एक बात फिर सिद्ध होती है कि इंडियन डेमोक्रेसी और इंडियन जुडिशरी बहुत रोबस्ट है जो गुनाह करेगा वो आज नहीं तो कल शिक्षा जरूर पाएगा थैंक यू पहाट आजचा दिवस माझ्यासाठी एक वेगळीच पहाट घेऊन उभवलेला आहे असं मला वाटत मला अशा प्रकारच्या कार्यक्रमाची सवय नाहीये त्यामुळे ते इथून झाली तर माफी असाली मला अतिशय आनंद होतोय आणि समाधान वाटतंय की न्यायालयाने माझी बाजू ऐकून घेतली आणि मला योग्य तो न्याय दिला माझा न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे आणि तो यामुळे दृढही झालेला आहे आजही भारतीय न्यायव्यवस्था ही रामशास्त्री प्रभोणींची परंपरा निस्पृहा पाळते आहे ते पाहून खूप बरं वाटलं आणि दुसरं मला तुम्हाला असं वाटतं की समाजामध्ये बेताल वक्तव्यवर जर का करणार असेल तर एक शिक्षिका म्हणून एक समाजसेवक म्हणून किंवा सेविका म्हणून आम्ही सहन करणार नाही आणि तेच उदाहरण मी समाजापुढे दाखवण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न केला एक आई म्हणून माझ्या मुलावरती माझ्या कुटुंबावरती माझ्या संस्थेवरती जी मी माझ्या मुलाप्रमाणे वाढवलेली आहे त्या संस्थेवरती जर का कोणी दाग लावण्याचा प्रयत्न करत असेल तर मी त्याला सामोरे जाईन हे निश्चित मला तर खरंच खूप अभिमान वाटतो आणि मला आभार धन्यवाद आहे माझ्या बरोबर काम करणाऱ्या कनन साप आणि ऍडव्होकेट गुप्ता यांचे विवेकानंद गुप्ता यांचे आणि सगळ्या समाजाचे माझ्या मित्रमंडळींचे की ज्यांच्यामुळे या कठीण काळामध्ये सुद्धा मी धैर्या

परत मातोश्रीवर गेले जुलै दोन हजार बावीस पर्यंत किरीट सोमय्यावर किरीट सोमय्याची पत्नी मेधा सोमय्यावर नील सोमय्यावर माझी आई गुणमंती सोमय्या सत्तावीस आरोप केले होते सत्तावीस त्यातनं एकाचीही त्यांनी अधिकृत तक्रार केली नाही एक पण डॉक्युमेंट दिलं नाही सगळे बकवास होते म्हणून आम्ही निर्णय घेतला एक तरी प्रकरण घेऊन आम्ही न्यायालयात युवक प्रतिष्ठान हे एकोणीशे ऐंशी मध्ये अटल बिहारी वाजपेयीने ज्याचं उद्घाटन केलं होत केंद्र सरकारचा एका चौथारे प्रकल्प त्या युवक प्रतिष्ठान सारख्या चोवीस संस्थांना ते शौचालय बांधण्या संबंधात मार्गदर्शन करायचं असा एक प्रोजेक्ट एकंदर एक पेमेंट टेंडर थ्री पॉइंट सिक्स्टी वन करोड संजय ने सांगितलं युवक प्रतिष्ठान अध्यक्ष किरीट सोमय आणि हा प्रोजेक्ट पाहणारे प्रोफेसर डॉक्टर मेधा तोम यांनी शंभर कोटी रुपये लाटले आणि म्हणून आम्ही न्यायालयात गेलो त्यांनी सांगितलं असताना हे आरोप केले होते न्यायालयात संजय राऊत या संबंधात एक शब्द एक कागद देऊ शकले नाही म्हणून आज ही तिक्षाधारी संजय राऊत हे आता उत्तर मॅजिस्ट्रेट आरती कुलकर्णी देऊ शकतात कारण की त्या संजय राऊत आता जे बोलताय ते तर जे जज आहे आरती कुलकर्णी संबंधात बोलतायत म्हणजे भारतीय न्याय व्यवस्था संबंधी बोलतायत त्या आरती कुलकर्णीने नरेंद्र मोदीचा प्रभावात येऊन किंवा हे विधानसभा निवडणूक लक्षात ठेवून न्यायालयाने असा निर्णय दिला आहे संजय राऊत मध्ये हिंमत असेल त्याने उद्या जाऊन सुप्रीम कोर्टात चीफ जस्टिस चंद्रचूडच्याकडे अपील फाईल करावी हिंमत असेल त्याने अपीलमध्ये हे सगळं लिहावं म्हणूनच मी सांगितलं हिंमत असेल ते लेखी स्वरूपात त्यांनी चंद्रचूडला लिहावं आणि मी तुम्हाला गॅरंटी देतोय अपील मध्ये यातला एक पण शब्द नसेल गेले चार वर्ष हेच संजय राऊत नाटक करतात मीडिया समोर एक बाईट देतात माझा सत्तावीस आरोप केले हे शंभर कोटी केले ना एक कागद नाही दिले त्यांनी एक तक्रार नाही केली न्यायालयात थोडा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेलाही त्यांनी तक्रार नव्हती केली म्हणून संजय राऊतची नवटंकी आता ते पोलीस कस्टडीत आहेत मी त्याला चॅलेंज करतो उद्धव ठाकरे आणि संजय राऊतला तुम्ही आरती कुलकर्णीवर आरोप करतायत त्यांनी विधानसभा निवडणूक समोर ठेवून हा निर्णय दिला मोदीजीचा मुद्दा आणून त्यांनी दिला त्याच्यामध्ये हिंमत असेल उद्धव ठाकरे आणि संजय राऊत त्यांनी सुप्रीम कोर्टात जावं हे सगळं लिहावं आता मेदाचा पहिलं विचारून घ्या मला ह्याच्याबद्दल एक म्हणायचं होतं एक मला असं वाटतं की तुम्ही म्हटलं ते खरं आहे हा न्यायालयाचा आणि मला तर एक गोष्ट नक्कीच वाटते की माझ्या केसमध्ये त्यांनी बरोबर त्यांची तुलना करावी मला तर वाटत की हे बेकारपणा त्यांनी सोडायला पाहिजे

अभी यही तक है अभी जो ये जो संजय राउत ने अभी किसी पत्रकार ने कहा कि उन्होंने बाइट देते समय प्रतिक्रिया देते समय ऐसा कहा है कि विधानसभा का चुनाव नरेंद्र मोदी जी भारतीय जनता पार्टी ये सब ध्यान में रखकर मेजिस्ट्रेट आरती कुलकर्णी ने यह निर्णय जजमेंट दिया है तो इसका जवाब किरीट सुमे कैसे देगा पत्रकारों ने यह जवाब न्यायाधीश को पूछना पड़ेगा लेकिन मैं उद्धव ठाकरे और संजय राउत के बारे में इतना जरूर कह सकता हूं मीडिया के सामने ये बोलते हैं अगर संजय राउत और उद्धव ठाकरे में हिम्मत हो तो यह बात वो कल सुप्रीम कोर्ट में याचिका दाखिल करे और चंद्रचूड़ जी के सामने यह सब लिखे या वो सब बोले

आज न्यायालय ने हमारे वकील विवेकानंद गुप्ता और एडवोकेट लक्ष्मण खनाल को पूछा आरोप करते तो इसने पहले कभी सजा हुई है क्या? तो 2016 में इसी प्रकार से मेधा के ऊपर कोई दूसरी कोई कंपनी थी तो उसका ऐसा प्रोजेक्ट वो उसका नाम मेधा था तो इसके नाम पर खपा के तब हम उच्च न्यायालय में गए थे उच्च न्यायालय ने कहा था कि संजय राउत आज के बाद सोमैया परिवार के सामने एक भी प्रकार का अपशब्द या आरोप नहीं लगा सकता लेकिन वो तो क्या है ना क्या बोलते हैं ना वो टेढ़ी थी तेड़ी ही। इसलिए फिर हमने परिवार में निर्णय लिया दो में अब तो क्रिमिनल केस फाइल करे वो सिविल केस था और अब सबक सिखाया आप मुझे क्या मैं संजय राउत को चैलेंज करता हूं कल जाके आरोप करे करे वो हमारे परिवार के किसी भी सदस्य में हिम्मत है तो करके दिखाए